थौंया ज्याझ्वः झीसं नासः पुजा यानाः न्ह्याके त्यनागु दु। अले उकी थन थ्व ज्याझ्वलय् झायादीपिं थाकुलि गुरु पञ्चलाल लाछिमस्यु, वय्कलं नासः पुजा यानाः थौंया ज्याझ्वः न्ह्याकादीगु जुइ। गुरु पञ्चलाल लाछिमस्यु नं वय्कलं गुरु पुजा यानाः थौंया ज्याझ्वः न्ह्याकादी। आः झीसं गुरु पुजा न्ह्याके त्यनागु दु, छिकपिन्त नं गुरु पुजाया लागि न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। आः झीसं नासः पुजा लिसेलिसे आः दक्वसिया नासः पुजा याये धुंकाः सकसित तःधंगु दाफा खलःयापाखें सकसित, छिकपिं सकसित सिन्हः पिकाः सगं बियाः लसकुस यायेगु ज्याझ्वः जुइ। दक्वसिबय् न्हापां सकसियां नासः द्यः भायेगु ज्याझ्वःयात न्ह्याकाच्वनागु दु। नासः द्यः भाये धुंकाः झीसं सगं बियाः सकसित लसकुस यायेगु ज्याझ्वः नं दु। ज्वजलपा, भगवान शरण भिंसुथ सकसितं। थौं झीसं विशेष ज्याझ्वः यायेत्यनागु दु। सकिमिला पुन्हिया लसताय् झीसं विशेष ज्याझ्वः दाफा थीथी त्वाः, थीथी पुचः, वय्कःपिं नाप दाफाया बारे खँल्हाबल्हा यायेगु, अथे यानाः दाफा थायेगु, अले थौंया थ्व न्ह्यइपुगु ज्याझ्वलय् झायादीपिं सकल हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त लसकुस यानाच्वना, जि सुनिता डंगोल। थौंया ज्याझ्वः दाफा कलिङ, रिभाइटलाइजिङ our musical हेरिटेजया सिजन 2। सिजन 1 झीसं थौं नं भर्चुअली चाहिँ यानागु जुल। व ज्याझ्वः चाहिँ कोभिडया कारणं फिजिकल याये मखंसां झीसं चाहिँ भर्चुअली यानागु जुल। अथे यानाः थुगुसी चाहिँ छुं भचासां कोभिडया पति केसेसत कम, अथे यानाः आः न्हापा थें भचा ग्याये म्वाःला थें च्वंगु स्थिति जू, अले भचा खुकुलो जू कारणं नं थौं झीसं थ्व ज्याझ्वः थन नासः चौकय् यायेत्यनागु जू। थौंया थ्व ज्याझ्वः हना न्ह्यब्वयाच्वंगु दु सटोरी सेन्टर फर आर्ट्सया बुक बस नेपालया फोकलोक प्रोग्राम चाहिँ छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वंगु खः। अथे यानाः थुके को-अर्गनाइजर, सह आयोजक खः तःननी दाफा खलः कीर्तिपुर। अथे यानाः थुकेत सपोर्ट यानादीगु दु सन स्टार क्लब कीर्तिपुर, अथे यानाः हनुमान ढोका संग्रहालय विकास समितिं नं थौंया ज्याझ्वःयात हःपाः बियादियाच्वंगु दु। आः झीसं ज्याझ्वः न्ह्याकेगु जुइ औपचारिक रूपं। थौंया ज्याझ्वलय् सभानायःपाखें आसन ग्रहण यानादीत दाफा विज्ञ जुयादी, वय्कः जुयादी त्रिरत्न मानन्धरजु, वय्कःयात न्ह्यःने झायाः थौंया ज्याझ्वलय् आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। वय्कःयात सगं अथे यानाः सिन्हःतिका क्वखा क्वखाकाः सगं बियाः लसकुस यानादीत नं इनाप यानाच्वना। थौंया थ्व ज्याझ्वलय् येँ, ख्वप, लुबु, तोखांनिसें चाहिँ दाफा पुचःपिं, दाफा खलःपिं वय्कःपिं झायादियाच्वंगु दु। अले छगू खलःया निम्ह स्वम्ह वय्कःपिं झायादियाच्वंगु दु। वय्कःपिन्सं थःथःगु दाफा नं थौं छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयेगु जुइ। विशेष यानाः सकिमिला पुन्हिया लसताय् चाहिँ झीसं थौंया थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु दु। ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना थौंया थ्व ज्याझ्वःया अर्गनाइजर अथे यानाः को-अर्गनाइजर, सपोर्टर्सया पाखें झायादीपिं सकल प्रतिनिधिपिन्त, वय्कःपिन्त नं थौंया ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। दाफा कलिङ, रिभाइटलाइजिङ our musical heritage. थ्व ज्याझ्वलय् आः झीसं थौंया ज्याझ्वः न्ह्याकेगु जुइ। दकसिबय् न्हापा थौंया थ्व ज्याझ्वलय् छिकपिं सकसित लसकुस यानादीत लसकुस न्वचुया लागि जिं तःननी दाफा खलःया अध्यक्ष श्री दिलीप महर्जनजुयात रेडी जुयादीत नं इनाप यानाच्वना। अथे यानाः वय्कलं लसकुस न्वचु बियादीगु जुइ। यक्व यक्व सुभाय् दु, तःननी दाफा खलःयात मंगल धुनया लागि यक्व यक्व सुभाय् दु। आः थौंया थ्व ज्याझ्वलय् छिकपिं सकसित लसकुस यानादीत लसकुस न्वचुया लागि तःननी दाफा खलःया नायः भाजु दिलीप महर्जनजुयात लसकुस न्वचुया लागि इनाप यानाच्वना। वय्कःयात नं तःजिक लापा थानाः लसकुस यानादीत इनाप यानाच्वना। ज्वजलपा। थन झायादीपिं थीथी दाफा खलःया दाफा नायः, दाफा गुरु, अले दाफा सदस्य महानुभावपिं, अथे थन स्वःचाइपिं सकल महानुभावपिन्त थौं थ्व ज्याझ्वलय् दुनुगलंनिसें छिकपिन्त लसकुस यानाच्वना। थौं थ्व झीगु पति ज्याझ्वः झीगु धायेगु खःसा प्राचीन कालय्, मल्लकालय् हे छगू नांजाःगु नासल च्वकय् थन याये दुगु अवसर थन थौं चूलाःगु दु। झीगु पति नेवाः संस्कृतिलय् धायेगु खःसा मल्लकालय् स्वर्णयुग धकाः धाइ, उबलय् हे झीगु पति झीगु नेवाः तजिलजि, नेवाः संस्कृति, नेवाःपाखें झी आः गुलि नं झीसं न्ह्याकाच्वनागु पति ज्याझ्वः उबलय् हे झीसं उबलय् हे परिपूर्ण जुइक ज्या जूगु दु। उकिया पति उबलय् टाइमय् जूगु ज्या आः झीसं न्हना वंसां तक नं झीसं आः गुलि म्वाके फु उलि चाहिँ झीसं आः न्ह्याका वयाच्वंगु पति चाहिँ जिं ताय्का। अथे हे छिकपिं दक्वस्यां नं, झीपिं दक्वस्यां नं थ्व ज्याझ्वः, थज्याःगु पति ज्याझ्वः आः हानं दँय्‌दसं थथे याये फयेमा धइगु पति आशा यासें छिकपिन्त हानं छकः थौंया ज्याझ्वलय् स्वागत यानाः जिगु चिधंच्वंगु पति खँ थन हे क्वचाय्के। सुभाय्। अथे यानाः थौंया थ्व ज्याझ्वःया मुख्य ज्याझ्वलय् झी आः वनाच्वनागु दु। थौं झीसं थीथी दाफा खलःपिं वय्कःपिं झायादीगु दु। अले दाफाया बारे, थुके तजिलजि, थुके नाप स्वापू तःगु थीथी खँया बारे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। उकिया लागि येँ, ख्वप अथे यानाः लुबु तोखांनिसें झायादीपिं खलः पुचःपिं वय्कःपिन्त हाकनं छकः लसकुस यानाच्वना थौंया थ्व ज्याझ्वलय्। अले आः झीसं न्ह्याकेगु ज्याझ्वःयात मोडरेट यानादीत हनेबहःम्ह मय्जु वय्कः म्ये हालामि नं जुयादी, नाप नापं दाफा प्राक्टिसनर नं जुयादी। वय्कलं दाफा नं थानादी, अथे यानाः म्ये नं हालादी। थौंया ज्याझ्वः मोडरेट नं यानादी। वय्कः जुयादी हनेबहःम्ह मय्जु दीपा महर्जनजु, वय्कःयात न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। थौं झीसं सकिमिला पुन्हिया लसताय् झीसं थ्व दाफाया पति विशेष ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। आः पाः जूगु दु दीपा महर्जनजु, वय्कःयात नं छकः छिकपिन्सं लापा थानाः लसकुस यानादीत इनाप यानाच्वना। ज्वजलपा, हनेबहःपिं सकल थन झायादीपिं गुरुपिन्त दकलय् न्हापां, अले झीपिं थौं थुगु दाफा कलिङ ज्याझ्वःया निक्वःगु सेसनय् थन च्वनाच्वना। न्हाचः झी सुनिताजीं धयादी थें न्हापांगु सेसन ला झीसं भर्चुअली हे यानागु जुल। थौंयागु थुगु ज्याझ्वलय् विशेष यानाः झीसं प्यंगू दाफा खलः थन प्रस्तुत यानाच्वना। वय्कःपिन्सं गुकथं विभिन्न थाय्‌यापिं, हानं छथाय् मखु, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम धाःथें दुने, विभिन्न थासं थन झी दाफा खलःया प्रतिनिधिपिं, हनेबहःपिं गुरुपिं झायाच्वनादीगु दु। वय्कःपिन्सं थःथःगु प्रस्तुति नं बियादी, थःथःगु परिचय नं बियादी। अले गुकथं वय्कःपिन्सं प्रस्तुत यानादीगु थन छत्वाःचा दाफा चाहिँ झी नेवाःतय्गु एकरूपता दु, तर विविधता गुकथं प्रस्तुत जुयाच्वंगु दु। थ्व एकरूपता विविधता गुकथं जुयाच्वंगु दु, थ्व हे प्रस्तुत यायेगु झीगु मुख्य आजु ज्वनाः थौंयागु थुगु ज्याझ्वः झीसं यानाच्वनागु जुल। जिं दकलय् न्हापां आः थन स्वयं दाफा खलःपाखें थःगु परिचय बियादीत जिं इनाप यानाच्वना। थ्व कार्यक्रमया भाजु, किपुलीया दाफा खलःया नायः भाजुजु वय्कःयात धन्यवाद। अले सम्पूर्ण मेमेथाय् नं झाःपुं दाफा खलःया प्रतिनिधितय्त फुक्कसितं ज्वजलपा। झीगु दाफायागु नां खः दत्तात्रेय नौ दाफा भजन। अले झीगु नां खः पञ्चलाल लाछिम्हस्यु। अले म्ह्याय् खः इन्दिरा लाछिम्हस्यु। फुक्कसितं गु थ्व झीगु न्हाचः उद्घोषक नानीं नं धयादिउ थें तुं झीगु थ्व मल्लकालीननिसें झीसं गु झीगु नेवाःतय्गु पुचलय् दुने झीगु अथवा देशयागु पहिचान खः छगू, नेवाःतय्गु नं छगू पहिचान खः। अय् धाये थें तुं झीसं थ्व उगु इलय् भूपतिन्द्र मल्ल, जयतिथि मल्ल, रणजित मल्लतय्सं गुगु म्ये दय्काः वय्कःपिन्सं हालाः वाये च्वंच्वंगु खः। आः नं झीसं उकियात हे फतिं फक्व निरन्तरता बीमाः धायेगु खँत झीत नं लगे जू। अय्जूगुलिं आः थौंकन्हय्यापुं युवातय्के भतिचा थुकिं भतिचा तापां वंच्वंच्वंगु झीके यार द, फतिं फक्व वय्कःपिन्त नं सम्मिलित यायेगु मतिइ तयाः ज्या सञ्चालन याये फय्के जूसा ज्यू धायेगु खँत झीगु नं छकूचा आशा मनसुवा। जिं थुकूचा झीगु खँ तयाः थन। सर्वप्रथम थन उपस्थित सकलें दाफाया अनुयायीत, दाफा भजन यानादीपिं गुरुपिं, अले दाफाय् लगे जुइच्वंपिं सकसितं नं ज्वजलपा। जिपिं चाहिँ लुबु महालक्ष्मी धाः दाफा खलःयापिं सदस्य खः। जिमिसं दाफा नं बिस्तार बिस्तारं न्ह्याकेगु कुतः यानाच्वनागु दु। गुरुं धयादी थें आजुपिन्सं याना वनातःगु ज्यात भ्रिभ्रि न्ह्याकेगु कोसिस यानाच्वना। जि बिपु श्रेष्ठ, अले पासा युजेश श्रेष्ठ, सकसितं ज्वजलपा। ज्वजलपा भिं सुथां। थ्व सभाया नायः, थन उपस्थित जुयादीपिं थीथी बाजा खलःया गुरुपिं, अले सकलें थन उपस्थित जुयादीपिं सम्पूर्णयात ज्वजलपा। जि धनवीर लवत, श्री पिगंद्यः दाफा खलःया पुचःखं वइ, अले पासा न्हुसिबाबु डंगोल, अले असमान श्रेष्ठ। थ्व चाहिँ झी नेवाः त्वय्‌या पति न्हापांनिसें जाःगु पति नेवाः त्वय् बस्ती लाःगु पति स्वनिगःया न्हापांनिसें थ्व चले जूगु पति दाफा, म्ये, भजन, ध्येमाय् हरेक चिज थ्व न्हापांनिसें चले जुयाच्वंगु खः। अले उकी नाय्‌खिं नं दु। अले झी थ्व संकिमना पुन्हि धाइ। संकिमना पुन्हि बलय् नं थथे थथे तुं तुं चाहिँ हलिंबलिं ब्वइ का ध्वाखा। थन चाहिँ मेथाय् चाहिँ गय् ब्वइ मस्यू। ध्वाखा चाहिँ एकादशीनिसें थथे एकादशी छपा, द्वादशी निपा, अले त्रयोदशी स्वपा, चौथी खुन्हु प्यपा, अले पुन्हि खुन्हु न्यापानिसें अले गुलि ब्वये फु, सुकुलि थथे थथे चाहिँ लाइन तयाः सुकुलि ब्वइ का। अले व यानाः चाहिँ चारमुनि दाफा चाहिँ क्वचाय्‌की का। ज्वजलपा भिंसुत सकसित। जिगु नां चाहिँ नितिक डंगोल। जि च्वनेगु चाहिँ थन ब्रह्मत्वालय् येँलय् खः, 12 वडा। अले थौं जितः साथ बीम्ह जिमि केहेँ गरिमा डंगोल खः। अले झीथाय् त्वालय् चाहिँ पहिलानिसें दाफा खलः मरु जूगु दु। अले झीसं यंगस्टर्सपिं मिले जुयाः चाहिँ आः कम्ति उमेरय् 12 वर्ष, अले अप्वः जि हे खः 22 वर्ष। इपिं दक्व मिले जुयाः गुथि नं मखु झीगु पति, झी थःथः पासा केहेँ किजापिं मिले जुयाः चाहिँ थ्व दाफा ग्रुप छगू खोले यानाच्वनागु दु। अले झीसं चाहिँ आः थ्व पालि चाहिँ कोजागत पुन्हिनिसें संकिमना पुन्हि तक चाहिँ झी लगातार 1 महिना चाहिँ दाफा न्ह्यानाच्वनेगु छगू प्लान दय्‌काच्वनागु दु। आः तक नं व इम्प्लिमेन्ट यानाच्वनागु दु। सुभाय्। सुभाय् दु नितिकजुयात। थन झी आः प्यंगू नं दाफा खलःया म्हसीका बीगु ज्याझ्वः क्वचाःगु दु। थ्व धुंकाः झीगु ज्याझ्वः यक्व ताःहाकलं मदु। थन झीसं विशेष यानाः छगू दाफा खलः नं मेगु दाफा खलःलय् गुकथं बाजं स्यनाच्वंगु दु, गथे जुयाच्वंगु दु, झी थ्व न्हापांनिसें न्ह्याना वयाच्वंगु न्हाचः पञ्चलाल गुरुं धयादी थें, थ्व ला मल्लकालीन इलय्‌निसें हे न्ह्यानाच्वंगु दाफा परम्परा खः। थ्व परम्परायात झीसं आः थौं तक वयाबलय् गुकथं न्ह्याकाच्वना ले धइगु विषयसं थन झी छगू अन्तर्क्रियात्मक ज्याझ्वः जक खः थुगु ज्याझ्वः। अले झी ग्वाहालिमि पासापिन्त, वय्‌कःपिनिगु विषयलय् धायेबलय् वय्‌कःपिन्सं ख्वपय् ताःई न्ह्यःनिसें थुगु भजन खलः न्ह्याकाच्वनादीगु दु। अले विशेष यानाः मिसापिन्सं नं बाजं थाये फइ, थाये फु, अले थाके माः धइगु छगू तसकं बांलाःगु बिचाः ज्वनाः वय्‌कःपिन्सं थ्व बाजं खलःयात, भजन खलःयात न्ह्याकाच्वनादीगु नं जुल। थन म्ये हालादीम्ह गुरु दी पञ्चलाल लाछिम्हस्यु, वय्‌कलं ताः नं ज्वनादीगु दु। अथे खिंलय् दी इन्दिरा लाछिम्हस्युजु, दत्तात्रेय नौबाजा भजन खलःपाखें। पहिला गनेद्यः, नासद्यः, हैमाद्यः, मानयंग, वय्‌कःपिनिगु नामं थ्व तं स्वक कयेगु चलन दु झीथाय्। अले तं कयेत न्ह्यः, खँ झी थ्व कार्यक्रम अनुसार संकिमा पुन्हि यायेगु स्वारी मालप्वाः ब्वया झीसं भजन यायेगु खः। खँ झी तुलसी नारायण द्यःयागु म्ये हाले माःगु खः। तर अथे जूसां नं अले झीसं थ्व दकलय् न्हापां म्ये हालेबलय् गणेश देवता व महादेवता व आराधना यानाः म्ये हाला तयातयागु जूगुलिं नं झीत थन समय खँ नं मथाःगु जुलिं नं म्ये छपु जक, छक्वचा जक हाला, छपु जक हाला, झीसं तुलसी नारायण द्यःयात आराधना यानाः झीगु म्ये सुरु यायेगु। थ्व म्ये खः, झी गोरा थकतः धाइ थुकित। अले झीगु म्ये सुरु यायेत दकलय् न्हापां राग कायेमाः, व रागंनिसें सुरु याये। आ ना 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 ना। ये ना ने। आ ना ने ना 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 ना। आ ना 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 ना। आ रे जा ये। मरि हे महेशं न्ह्यम्हासया मत्यंगा कुमार गणेश। आरे नेमानं छम्हा जोशे व माम महेश्वरं हरखन गसे दिल वृखसिंह जुल। आरे सिलस गंगा तल दुथल अकम्बत रस अन्य कंकाल समासाल बास। आरे विभूति न युसे च्वन तालल चन्द्रमा लाल नृपरन जित थुगुलि महेश। आरे विभूति नं बुसे च्वन तालल चन्द्रमा लाल नृपरन जित थुगुलि महेश। आरे विभूति नं बुसे च्वन तालल चन्द्रमा लाल नृपरन जित थुगुलि महेश। आरे विभूति नं बुसे च्वन तालल चन्द्रमा। यक्व यक्व सुभाय् दु दत्तात्रेय नौबाजा भजन खलःयात, हनेबहःम्ह गुरु पञ्चलाल लाछिमस्यु, अले हनेबहःम्ह वाद्यवादक इन्दिरा लाछिमस्युजुयात। वय्कःपिनि नं सखीमना पुन्हिबलय् चाहिँ गुकथं तुलसीनारायण द्यःयात हनाः थुगु बाजं थायेगु याइ धकाः वय्कःपिन्सं प्रस्तुत यानादिल। आः गन सखीमना पुन्हि, गन सखीमिला पुन्हि, गन सखीमां जक धायेगु नं याइ, ख्वपय् सखीमां पुन्हि जक धायेगु नं याइ, येँय् सखीमना पुन्हि धकाः धायेगु याइसा, आः किपूपाखे सखीमिला पुन्हि धकाः धायेगु याइ। थ्व थःथःगु थासय्या धायेगु चलन खः, तर झीगु भाव ला छगू हे खः। झीगु थुगु ज्याझ्वः विशेष यानाः आः लगभग लच्छि लिपा वयेत्यंगु सखीमना पुन्हिया लसताय् झीसं थुगु ज्याझ्वः यानाच्वनागु जुल। नेवाःतय् हरेक नखः, हरेक पुन्हि, हरेक दिनय् धायेमाल, छगू छगू कथं थायेगु, हालेगु, छगू न्ह्याइपुकेगु चलन नं दु। व हे कथं झीसं सखीमना पुन्हिया लसताय् थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। आः धाःसा जिं लुबु महालक्ष्मी दाफा खलःयात इनाप यानाच्वना थःगु प्रस्तुति बियादीत। वय्कःपिनिगु बारे भचा हाकनं धायेबलय् चाहिँ 2022 साल, विक्रम सम्वत 2022 साल तक चाहिँ थ्व लुबु महालक्ष्मी दाफा खलः निरन्तर न्ह्यानाच्वंगु खः। तर उया लिपा चाहिँ दित छु, दित। अले थ्व 2071 सालनिसें चाहिँ झी थन झायादीगु दु, विपु श्रेष्ठज्यू। वय्कलं चाहिँ थःगु थुगु पुलांगु दाफा खलःयात हाकनं निरन्तरता बियादिल। अले थीथी थासय् वय्कलं रिसर्च ज्याझ्वःत नं यानादिल। थ्व रिसर्च ज्याझ्वःपाखें वय्कलं दाफा गुकथं न्ह्यानाच्वंगु दु धकाः नं सय्कादिल। अले थःगु लागाय् मनूत मुंकाः, दाफा इन्ट्रेस्टेड मनूत मुंकाः चाहिँ वय्कलं थ्व दाफा खलः हाकनं न्ह्याकादीगु जुल। अले वय्कलं बियादीगु जानकारी कथं वय्कःपिनिगु थ्व लुबु महालक्ष्मी दाफा खलःसं खिं थाइपिं 8 म्ह, अले म्ये हालादीपिं 42 म्ह, 42 जना दु। अले वय्कःपिनि सखीमिला पुन्हिबलय् चाहिँ विशेष यानाः हलिमलि पासा तयाः, थ्व हलिमलि पासा तयाः देगलय् च्वनाः नारायण द्यःया भजन हालेगु, ग्वारा हालेगु चलन दु धकाः जानकारी बियादीगु दु। आः धाःसा वय्कःपिनिगु प्रस्तुतिपाखे वने। सकसित ज्वजलपा। समय यक्व मकासे, दिपाजुं धयादी थें, झीथाय् दाफाय् चाहिँ न्हापांनिसें यक्व यक्व ग्वारात, यक्व यक्व म्येत, समय समययु म्येत, सिजन सिजनयु म्येत, अले द्यःपिनिगु, विशेष यानाः द्यःपिनिगु म्येत चाहिँ हालेगु यानातःगु दु। तर चाहिँ लुभुया सन्दर्भय् चाहिँ फुक्कं ग्वारात, ग्वलात, अले म्येत दःसां नं लुभुया इष्टदेवी महालक्ष्मीया चाहिँ ग्वारा खने मरु। अले व हे ग्वारा खने मरु कारणं चाहिँ यक्व समय चाहिँ सोच विचार यानाः चाहिँ जिं छपु ग्वारा चिना। वय्कः इष्टदेवीया नामय् चाहिँ ग्वारा छपु चिना। थौं व हे ग्वारा प्रस्तुत याये। धन्यवाद। थ्व ग्वारा चाहिँ महालक्ष्मी ग्वारा खः। थुके लुभुइ विराजमान देवदेवीपिनिगु नां उल्लेख यानातयागु दु। अले साथसाथै चाहिँ थ्व राग आसावरी लाकाः चाहिँ चिनेगु कोसिस याना। जय जय महालक्ष्मी। नारायण छत्रपाल भैरव सुवर्ण छत्र पुरिस विराज। ल्यात मलु भूमिया पुरेयाउ आश। आदि जय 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 महालक्ष्मी देवी महाभैरव। आदि जय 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 महालक्ष्मी देवी महाभैरव। आदि गणेश कुमाल, आदि गणेश कुमाल, आदि गणेश कुमाल कुमारीन साथ। आदि गणेश कुमाल कुमारीन साथ। सुभाय्। सुभाय् दु। लुभु महालक्ष्मी दाफा खलःयात वय्कःपिन्सं वय्कःपिनिगु लागाय् दकलय् हनीम्ह द्यः देवी महालक्ष्मीया थन ग्वारा छत्वाःचा हालादिल। यक्व यक्व सुभाय् दु वय्कःपिन्त। आः झीगु ज्याझ्वःयात थुकथं हे न्ह्याकेगु जुइ। आः झीगु न्ह्यःने तोखा पीगः द्यः दाफा खलः व इन्द्रायणी दाफा खलः, वय्कःपिनिपाखें छत्वाःचा प्रस्तुति यानादीत जिं थन न्ह्यःने ब्वनाच्वना। धनवीर लवटज्यू, अष्टमान श्रेष्ठज्यू, अले न्हुछे बाबु डंगोलज्यू। अले वय्कःपिन्सं धयादी थें सखीमना पुन्हिबलय् तोखाय् विशेष यानाः वय्कःपिन्सं हलिमल पासा एकादशीनिसें चाहिँ थथे हलिमल पासा तयाः छपाः, निपाः, स्वपाः, प्यपाः यानाः चाहिँ सुकुली हलिमल पासा तयाः बहनी नारायण द्यःया भजन हालेगु धकाः जानकारी बियादीगु दु। अले वय्कःपिनिगु विशेषता छु धाःसा वय्कःपिं चाहिँ भुइजःसिं नारायण द्यः थ्यंक वनाः पुन्हि खुन्हु भुइजःसिं नारायण द्यः धायेबलय् झी बुढानीलकण्ठ, तोखांनिसें बुढानीलकण्ठ थ्यंक बाजं थानाः वनेगु, अले अन बाजं थानाः पुजा यानाः भुइजःसिं नारायण द्यःयात पुजा यानाः हाकनं लिहां अनंनिसें हे न्यासि वयेगु। दु नि, बाजा ज्वनाः अनंनिसें हे न्यासि वयाः अले तोखाय् थ्यंकाः अले हाकनं वय्कःपिन्सं दाफा थानाः भजन यानादीगु धकाः चाहिँ थ्व विशेष छत्वाःचा वय्कःपिन्सं जानकारी बियादीगु दु। वय्कःपिन्सं नं आः थन छपु प्रस्तुति बियादी। अले सखीमिला, सखीमना, सखीमा पुन्हि न्ह्यागु धाःसां नं छगू हे जुल। सखीमना पुन्हि विशेष यानाः जिं स्यू कथं नि, झी नेपाल संवत् आः न्हूदँ सुरु जुइ नि, 1143, न्हूदँ सुरु जुइबलय् चाहिँ दकलय् न्हापां वइगु पुन्हि, कछलाथ्व पुन्हियात हे सखीमना पुन्हि धाइगु खः। दकलय् लिपांगु पुन्हि चाहिँ आः उखुन्हु झी आमासि पुन्हि जुल, कोजाग्रत पूर्णिमा। थुयां लिपा आः झी लक्ष्मी पुजा खुन्हु चाहिँ अमाइ जुइगु जुल। थ्व अमाइ धुंकाः म्हपुजानिसें पारु सुरु जुइ। अले पारुया 15 न्हु लिपा थ्व सखीमना पुन्हि सुरु जुइ। धायेबलय् नेपाल संवत् कथं झी नेवाःतय् दकलय् न्हापां मानय् याइगु पुन्हि सखीमना पुन्हि जूगु जुल। कछलाथ्व पुन्हियात सखीमना पुन्हि धाइगु खः। छितः सुभाय् दु। खय्‌त ला थ्व नारायण द्यःया मेला खः, नारायण द्यःया मेला हालेमाःगु खः। अय्‌नं थ्व लिक्क झी नासा द्यः दु, नासा च्वके जूगुलिं यानाः नासा द्यःया छपु हालाबी। थ्व कण्ठ मवःगुलिं यानाः चाहिँ जिमिसं चाहिँ थ्व स्वयाः हाले। क्षमा यानादिसँ। ताया मकुतसं गंगाया लखया धारा। हाजे चकुत चन्द्रमा जताया मकुतसं गंगाया लखया धारा। प्रेंगे देवे थाक बाजन रस फुतले ताल बजा। श्री नागेश्वरया गुलित बरन च्याकनसं रसन बिज्या। प्रेंगे देवे थाक बाजन रस फुतले ताल बजा। श्री नागेश्वरया गुलित बरन च्याकनसं रसन बिज्या। त्रिशूल डमरुला। तया क्वचां नं ज्यानाव म्वःल्वःमाला नं क्वखाया हाजे हानं तिसे तया क्वचां नं ज्यानाव म्वःल्वःमाला नं क्वखाया। श्री रणबहादुर श्री गिरिबान श्री राजा राजेन्द्र देव श्री नाथेश्वरया यक्व यक्व सुभाय् दु। टोखापाखें वय्कःपिं झायादीगु खः। अले झीगु थुगु प्रस्तुति खिं थानादीम्ह खः, अष्टमान श्रेष्ठज्यू, अले तालय् धनवीर लावतज्यू, अथे बौचा थानादीम्ह खः न्हुछे बाबु डंगोलज्यू। टोखा पीगं द्यः, अले इन्द्रायणी दाफा खलः वय्कःपिं संयुक्त कथं थन झायादीगु दु। न्यनागु कथं वय्कःपिं न्हापा छगू हे खः, छगू हे दाफा खलः खः। लिपा वयाः समय परिस्थिति कालखण्ड अनुसार चाहिँ वय्कःपिं निगू दाफा खलः जूवंगु जुल। अथे खयाः नं वय्कःपिन्सं हानं थाय्गु धाःसा नापं यानाच्वनादीगु जुल। यक्व यक्व सुभाय् दु। थन झी खय्‌त ला झी दाफा मथूपिन्त ला थ्व म्हाइपुसे च्वनाच्वंगु जुइमाः, तर दाफा थूपिं झी ला थन सकलें म्युजिकयापिं हे अप्वः थूपिं जूगु कारणं चाहिँ झीत तसकं न्ह्यइपुयाच्वंगु दु ला। नकतिनि नासः गोरा झीसं न्यना, अथे न्हाचः झीसं महालक्ष्मीया न्यना स्वया, अथे ख्वपय् पाखें नं झीसं स्वया। आः दकले लिपांगु झीगु छगू दाफा खलः झीके दनि, व खः श्वेत भैरव बाजः खलः। थ्व श्वेत भैरव बाजः खलः चाहिँ छुं परम्परानिसें अथवा ताःई न्ह्यःनिसें न्ह्याना वयाच्वंगु दाफा खलः चाहिँ मखु। थ्व चाहिँ वय्‌कःपिं नितिक डंगोलजी चाहिँ वय्‌कः नकतिनियाम्ह हे जुल। वय्‌कलं चाहिँ थः पासापिं मुंकाः, थ्व दाफा इन्ट्रेस्टेडपिं मुंकाः चाहिँ वय्‌कलं स्यनीगु, न्यनेकने यायेगु, अले थ्व थःगु खलःयात चाहिँ छगू कथं दाफा न्ह्याकेमाः धइगु कथं वय्‌कलं न्ह्याकाच्वनादीगु जुल। थ्व तसकं तसकं च्वछायेगु खँ जुल। आः धाःसा वय्‌कःपिन्त थन जिं न्ह्यःने झायेत इनाप यानाच्वना। नितिक डंगोल अले गरिमा डंगोलज्यू। वय्‌कःपिन्सं ताःई नं मदुनि थ्व खलः निस्वनादीगु। विशेष यानाः न्हापांगु कोरोना जुल नि थगुने। न्हापांगु कोरोना जूबलय् चाहिँ वय्‌कलं हादे धइगु झी थन चेयरपर्सन दी नि, झी हनेबहःम्ह त्रिरत्न मानन्धर, वय्‌कलं च्वयादीगु सफू हादे, थ्व दाफा सम्बन्धी सफू जुल। थुगु सफू ब्वनाः वय्‌कः तसकं हे थ्व दाफाप्रति चाहिँ मन क्वस्वःगु जुल। अले व जूगु कारणं चाहिँ वय्‌कलं थः पासापिं मुंकाः चाहिँ दाफा खलः छगू निस्वनादीगु जुल। तर वय्‌कलं सय्‌कादीगु धाःसा सूर्यनारायण गुरु नाप सय्‌कादीगु जुल। तर अन चाहिँ थःगु गुथि नं मरु, थःगु खलः नं मखु व, थःगु त्वाः नं मखु कारणं वय्‌कः चाहिँ अन च्वने मफुत जु। अनि अन मतल धायेमाल का ला। अन मतःगु कारणं चाहिँ वय्‌कलं थःगु हे त्वालय् वयाः, ब्रह्मटोलय् वयाः चाहिँ थः पासापिं, थ्व दाफाय् मन क्वस्वःपिं फुक्कसित छथासं मुंकाः वय्‌कलं थ्व श्वेत भैरव बाजं खलः धकाः चाय्‌कादिल। अले थुकिं नं झी परम्परागत रूपं हे दाफा स्यनीगु ज्या चाहिँ वय्‌कलं न्ह्याकाच्वनादीगु दु, तर व्यावसायिक रूपं नि। झीपिं दाफा खलः झी परम्परागत रूपं जक न्ह्यानाच्वनेमाः धाइ नं मरु, उकियात व्यावसायिक नं यानावने फयेमाः। झीसं धइगु कथं वय्‌कलं दाफा खलः चाय्‌कादीगु जुल। अले थौं चाहिँ आः वय्‌कलं विशेष यानाः झी थौं सखिमना पुन्हिया लसताय् थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु खः। अथे खयाः नं वय्‌कलं आः झी कोजाग्रत पुन्हि माला, आमासि पुन्हि नंनिसें चाहिँ झी च्वबाहा द्यःया मेला जुइगु ला सकस्यां स्यू जुइमाः, आदिनाथ लोकेश्वरयागु, अले उकियागु हे वय्‌कलं ग्वारा थानादिउ धकाः चाहिँ जितः तयादीगु दु, कच्छपाल ग्वारा सुरु यानादीत इनाप। हजुर, थौं झीसं चाहिँ कच्छपाल चाली हालेत्यनागु दु। थ्व कार्तिक महिनालय् च्वबाद्यःलय् मेला, च्वबाद्यःत आः झीसं कच्छपाल पर्वत नं धायेगु चलन दु। वय् जुयाः चाहिँ झी थौं कच्छपालया छगू चाली प्रस्तुत यायेत्यनागु दु। कच्छपाल पर्वत च्वंसां वसलपादिल वःसां। कच्छपाल पर्वत च्वंसां वसलपादिल वःसां। अमिताभ सिलय् जप याना आदे। कच्छपाल पर्वत च्वंसां वसलपादिल वःसां। कच्छपाल पर्वत च्वंसां वसलपा अमिताभ शीलय् जप ध्यान। दे अरुणाया वरुण हीरा मोती मालमस जाजुलि माल वसति। दे अरुणाया वरुण हीरा मोती मालमस जाजुलि मान वसति। दे अरुणाया वरुण हीरा मोती मालमस जाजुलि मान वसति। दे अरुणाया वरुण हीरा मोती मालमस जाजुलि मान वसति। दे पक्षपाल पर्वत च्वंसां वसल पातिल वसं अमिताभ शीलय् जप ध्यान। दे पक्षपाल पर्वत च्वंसां वसल पातिल वसं अमिताभ शीलय् जप ध्यान। दे पक्षपाल पर्वत च्वंसां वसल पातिल वसं अमिताभ शीलय् जप ध्यान। दे पक्षपाल पर्वत च्वंसां वसल पातिल वसं अमिताभ शीलय् जप ध्यान। दे अरुणाया वरुण हीरा मोती मालमस जाजुलि। जुलिमाल वसन्ती का। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु, नितिक डंगोल, अले गरिमा डंगोल, श्वेत भैरव बाजं खलःपाखें। थौंयागु थ्व आः प्यंगू नं प्रस्तुति क्वचाये धुंकाः चाहिँ द मनय् छु वल धाःसा, झी थन प्यंगू पुस्तायात स्वयाच्वनागु थें च्वं छु। झी दकलय् थन थकालिम्ह गुरु कथं झी पञ्चलाल गुरु नं दी ख्वपय् थासं, अथे तोखाय् थासं झी अष्टमान गुरु, अथे न्हुछे बहादुर गुरु, अले धनवीर लावत गुरुजी नं दी। अथे झी लुभुपाखें चाहिँ झी थन विपु श्रेष्ठज्यू, वय्कःयात नं जि गुरु धकाः हे सम्बोधन याये, युजेशजी, युजेश गुरुज्यू ला, वय्कःपिं दी, अले दकलय् लिपां चाहिँ दकलय् यंगपिं दु नि, 22 दँ, 21 दँ, 20 दँ दुपिं, वय्कःपिं नितिक गुरु, वय्कःयात नं जि गुरु धयाः सम्बोधन याना थन, अथे गरिमाजी, वय्कःपिं दी, थन झी ठ्याक्क स्वयेबलय् चाहिँ तसकं दु नि, झीपिं प्यंगू पुस्ता न्ह्यःनिसें प्यंगू पुस्तायात छथाय् तयाः झीसं ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु थें जिं ताय्काच्वना। छिकपिन्त गथे तायाच्वंगु दु? एकदम थ्व भेरिएसन चाहिँ झीसं खनाच्वना दु नि। एकदम पुलांपिं, एकदम पचासौं वर्ष, 60औं, 70औं वर्ष थ्व हे दाफा जुयाच्वनादीम्ह झी पञ्चलाल गुरु नं दी। अन चाहिँ नकतिनि नकतिनि सय्कूपिं थन झी नितिक गुरु नं दी। हला, थ्व डिफरेन्सयात चाहिँ झीसं तसकं न्ह्यइपुसे च्वंक थन न्यनाच्वना, स्वयाच्वना, थुकियात प्रस्तुति नं थन क्वचाल। आः जिं थन प्रस्तुति क्वचाये धुंकाः प्यंगू नं खलःयात गथे ताल धकाः चाहिँ छत्वाःचा जिं खँ न्यने ला। छिकपिन्त गथे ताल खः, दकलय् न्हापां जिं पञ्चलाल गुरुपाखें सुरु याये। माइक छकः पञ्चलाल गुरुयात बियादीत जिं थन सुनिता डंगोलजुयात इनाप यानाच्वना। माइक पञ्चलाल गुरुपाखे यनादीत। छिकपिन्त गथे तायाच्वंगु दु? आः झी थन हनेबहःम्ह त्रिरत्न मानन्धरजी नं दी, वय्कः गुरुपाखें नं झीसं न्यनेगु जुइ। दकलय् न्हापां झी दकलय् थौंया ज्याझ्वःसं झी मध्ये दकलय् थकालिम्ह हनेबहःम्ह, झी फुक्कसिया हनेबहःम्ह गुरु पञ्चलालयात जिं न्यनाच्वना। गथे ताल छितः दु नि, छिसं थानादीगु, छिगु दाफा खलः अन वयाः चाहिँ नकतिनिपिनिगु दाफा खलः, अले भचा यक्व प्र्याक्टिस दुपिनिगु दाफा खलः, गथे ताल छितः थन प्रस्तुति स्वयाः चाहिँ गथे ताल? ज्वजलपा, सकसितं नमस्कार। नकतिनि उग्रसक मय्जुं धयादीगु थें तुं, गुलि नं थ्व झीगु जय थिथिमल्लया पालय्‌निसें झीसं गु न्ह्याका वया च्वच्वंगु धायेगु खँ त झीगु दाफाया किताबय् नं उल्लेख जुया च्वच्वंगु खने दः। व हे अनुसारं थौं झी थन छथाय्सं च्वंगु, बुरांनिसें मचा थ्यंकं तुं झीसं गु थ्व कार्यक्रमयात झझ धाय्क गु थ्व छिकपिन्सं झी न्यने खांगु, न्यंके खांगु हे थ्व हे तःधंगु उपलब्धि ताया झीसं। अथे थें तुं थ्व हलवारी, थ्व च्वारी मालप्वाः ब्वया झीसं गु थ्व सकिमला पुन्हि मानय् याना च्वच्वंगु धायेगु अर्थ, झीसं न्यनाच्वंगु कथं थ्व कार्तिक महिनाया पुन्हि खुन्हु, उखुन्हुयागु रातय् अथवा झीगु थ्व अमृत वाः गाइगु धायेगु झीसं न्यनाच्वंगु। अले थ्व अमृत वाः गाइगु उगु रातय् अमृत वाः गाइगु धायेगु झीसं न्यनाच्वंगु। उकियात झीसं गज्याःगु किसिमं ग्रहण याना कायेगु ले सा? झी दाफा हालाः च्वंच्वंपिं अथवा गुम्हं रास भजन यानाच्वनी, गुम्हस्यां धलुता भजन यानाच्वनी, गुम्हस्यां दाफा भजन यानाच्वनी, थःथःगु त्वाः देशया अनुसारं झी हालाच्वनी। सकिमला पुन्हि खुन्हु बहनी तक झीथाय् नं अथे हे चलन दः। 5:30, 5 बजेनिसें झीथाय् नं सुरु जुयाः 11, 11:30 बजे मजुतले झीसं नं दाफा हालाः थें हलवारी मारी ब्वया ताय्‌केगु चलन दः। अले व हलवारी मारी ब्वया ताय्‌केगु चलन व गुगु उखुन्हुयागु रातय् गुगु अमृत वाः गाइगु, अमृत वर्षा जुइगु धाःगु न्यंगः ताय्‌तयागु ज्वःगु जूगुलिं व अमृत वर्षा जुइगु व म्हारिखय् झीसं ब्वाँय् ताय्‌तयागु म्हारिखय् नं उकी नं छुं छुं रस दइ धायेगु मतिइ तयाः अथवा व म्हारि ब्वया ताय्‌तइ, अले झी इत्यादि दाफा हले धुंकाः, बाजा थाय् सिधय्‌क झी उखुन्हुयागु फुक्कं कार्यक्रम सिधय्‌के धुंकाः, अले व हे म्हारि प्रत्येक भजनातय्‌त नं फुक्कसितं थ्यासें थ्याक्व झी भाग थें बियाछ्वयेगु चलन दु। अले व गुम्हस्यां व म्हारि झी थ्व माघ महिनाय् झी स्वस्थानीयागु व्रत च्वनीबलय् व माघ महिनाय् बाखं कानीगु दु। व बाखं कानीबलय् बहनी छकू छकू व म्हारि नइगु। उकियागु प्रसादया रूपय् थुकी अमृत दु धायेगु सम्झे यानाः व छकू छकू प्रसादया रूपय् व बाखं प्वाःखय् तयाः तयाः नइगु धायेगु झीसं न्यंगः ताय्‌तयागु जूगुलिं थ्व सेकेमापुन्हि खुन्हु म्हारि ब्वया भजन यानाः म्ये हालाः च्वनेगुयागु अर्थ झीसं न्यंगः तयाकथं थुकथं न्यंगः च्वःच्वंच्वना। अले थौंयागु झीगु थ्व कार्यक्रम खँ द तसकं हे लय्‌त, जिगु खँ थनंसं क्वचाइ। सुभाय् दु झी गुरु पञ्चलाल जुयात। वय्‌कलं सखिमना पुन्हिबलय्, सखिमिला पुन्हिबलय् छाय् हलमल पासातय् माल ले धकाः छत्वाःचा वय्‌कलं खँ कनादिल। धात्थें अमृत हे क्वहां वइ खः ला, झीसं ब्वयातय्‌गु, नकतिनि ब्वयातय्‌गु हलिमललय् नं अमृत हे वल ला? झीपिं थन गयो बांलाःगु थासय् च्वनाः तसकं यइपुसे च्वंगु थाय् ला, दरबारय् दुने च्वनाः व नं नासःद्यःया न्ह्यःने च्वनाः झीसं हलिमलः पासा तयाः झी निभालय् च्वनाः निभाः पापां झीसं थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। पक्का नं झीगु हलिमलय् नं अमृत हे क्वहां वःगु जुइमाः। जि छत्वाःचा इन्दिरा जुयात नं न्यने मास्ति वल ला। छि ला छम्ह दकलय् न्हापांम्ह मिसा वादक जुल ला, थ्व परम्परागत बाजा। आः थन नकतिनि यंगम्ह नं दी। गथे थ्व मिसापिन्त पार्टिसिपेन्ट याकेगु चाहिँ गुकथं चलन सुरु जुयावल खास? सुभाय्। सकसित ज्वजलपा सर्वप्रथम। जितः सुन जेवस दिपादिं नं धयादिल, जि चाहिँ न्हापांम्ह वाद्यवादक, अले धिमि बाजा, नौ बाजा, अले झीगु पति थ्व दाफा भजनखय् दाफा म्ये हालेगुलिइ चाहिँ जिं नकतिनि जक प्र्याक्टिस यानागु खः। बाःनापं थ्व दाफा भजन चाहिँ जिं थानागु यक्व मदुनि। जिं चाहिँ खास दाफा भजनखय् चाहिँ खास नौ बाजा नं प्रयोग जुइ कि, अले नौ बाजा चाहिँ जिं न्हापालिसें 2051 सालखय्‌लिसें जिं बाके, अले बाज्याके सय्‌कागु खः। अले दाफा भजनखय् थाइगु पति थ्व लालाखिं चाहिँ सय्‌कागु चाहिँ जिं यक्व मदुनि। बाःनं चाहिँ 5-6 वर्ष हां चाहिँ झीथाय् त्वालय् मिसातय्‌गु पति दाफा भजन पुचः चाहिँ तयार यानादीगु दु। व तयार याःसांलिसें हे जिं नं दाफा भजनया म्येखय् चाहिँ प्र्याक्टिस यानागु खः। जितः चाहिँ एकदम हे खुसी लगे जू। नकतिनि थन मयानं नं खिं थानादिल। जे होस्, अया पुन्हुगु पति जेनेरेसनतय्‌सं नं झीगु पति बाजायात चाहिँ इन्ट्रेस्ट कयाः बांलाक थानादीगु दु। जितः चाहिँ खुसी लगे जुल। न्ह्याइपुसे च्वंगु लकस जुयाच्वंगु दु ला। यक्व यक्व सुभाय् दु इन्दिराजुयात। आः जि तोखाया दाफा गुरुपाखे वने, दाफा गुरुपिंपाखे, धनवीर लवटज्यूयात जिं थ्व माइक बियाच्वना ला। वय्‌कःपिन्सं नं थन विशेष यानाः नाट्यस्वर, थन झी नासः चुकय् च्वनाः थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जूगु हुनिं चाहिँ वय्‌कःपिन्सं नाट्यस्वरया ग्वारा थन झीत न्यंकादिल। धनवीर लवटज्यूयात गथे तायाच्वन? थौंयागु ज्याझ्वलय् झी न्हूपिं नं दु, पुलांपिं नं दु, थीथी थासं झायादीपिं गुरुपिं नं दी। गथे ताल वय्‌कःपिन्सं थानादीगु, वय्‌कःपिनिगु प्रस्तुति छिकपिन्त चाहिँ गथे ताल? ज्वजलपा। जितः ला एकदमै बांलासे च्वन। जि नं थन न्हापां तुं प्रवेश जुया जुल। अले झीथाय् नं थथे हलिंबलिं ब्वइ खः। थ्व हलिंबलिं झी न्यान्हु तक ब्वया, व बाकी जूपति ल्यंगु। अले फुक्कसिनं इनाकाइ। इनाकाया अन गुरुं धयादी थें, अले फुक्कसिया थ्व माघ पुसं भतिभति नयेमाः धकाः धाइ। व नल कि लुमया वइ। लुलि न्हापा थें चिकुइ मखु, व नःसा भचा लुमि धाइपति किंवदन्ती दु का थुका। अय्‌जूगुलिं यानाः व चाहिँ हलिंबलिं फुक्कसियां तये हइ का, व गुलि नं खलः दु, दुजःपिं दु, उलि फुक्कसियां चाहिँ तये हइ, निकः निकः तये हइ। तये हे, अले अन थथे हलिंबलय् ब्वयाः ल्यंगु पति जक ब्वथाय् यंकी का। अले अप्वः जूगु पति चाहिँ छेँय् च्वंपिन्त बियादीकी का। थ्व बांलाः ला, सुभाय्। हजुर। सुभाय् दु। वय्कःपिन्सं नं झीगु न्ह्यःने प्रस्तुति नं बियादिल। थ्व हलिमलया बारे, पुस माघय् चाहिँ चिकुसे च्वंगु इलय् थ्व हलिमल निगः निगः नल धाःसा झीत म्ह क्वाना वइ धकाः धयादिल। अले न्हापांगु खुसि थन नासः चुकय् दुने वयाः थथे प्रस्तुति बी खंगुलिं तसकं लय्ताः धकाः नं धयादिल। यक्व यक्व सुभाय् दु। झीपिं नं लय्ताः। थज्याःगु थासय् ज्याझ्वः यायेगु ला थ्व भाग्यया हे खँ खः, छाय्धाःसा थन दुने काचाक्क झीसं ज्याझ्वः याये फइ नं मखु, याके बी नं मखु थाय् जूगु हुनिं चाहिँ झी थन झीपिं तसकं लकी धायेमाल का ला। थन दुने वयाः झीसं थथे प्रस्तुति बी खन नासःद्यःया न्ह्यःने, धासें थ्व माइकयात चाहिँ जिं आः थ्व लुबु महालक्ष्मी धाः दाफा खलःया विपु श्रेष्ठजीयात लःल्हात च्वना। वय्कःपिन्सं नं थःगु प्रस्तुति न्ह्यब्वयादिल। महालक्ष्मी लुबुया विशेष आराध्य देवी कथं महालक्ष्मीयात कयातःगु दु। महालक्ष्मीया थन बचा हाकलं वय्कःपिन्सं म्ये न्यंकादिल। विपुजीयात चाहिँ गथे धाल थौं, छिकपिं ला नकतिनि यंगस्टरत जुल, थन तसकं हनेबहःपिं गुरुपिं नं दी, थीथी थासं झायादीपिं खः। गथे धाल थ्व डिफरेन्सिएट चाहिँ गुकथं यानादी, विविधता चाहिँ गुकथं खन छिसं? दकलय् न्हापां ला सुभाय्, दकलय् न्हापां ला थन थ्व एकदम दाफा संगीतय् सुरु जू थाय्‌तय्‌के च्वनाः चाहिँ झीसं थ्व प्रस्तुति याये दुगु हे दकलय् न्हापां एकदमै तःधंगु खँ जुल। अले पञ्चलाल गुरुजीं धयादीगु थें झीथाय् चाहिँ यक्व वर्ष दत थ्व ज्याझ्वः न्ह्याके मफयाच्वं। लगभग लगभग दिपादिं धयादीगु थें 2022 सालय् चाहिँ दाफा स्यनाः अनं लिपा एक दुई 5-7 वर्ष दाफा थानाः चाहिँ लगभग पचासौं वर्ष बन्द जुयाच्वंगु पति जू जुयाः चाहिँ जिमिसं चाहिँ थ्व फुक्क चिज खंकी मखंनि। गुलि जिमिसं मेथाय् स्वया, गुलि जिमिसं चाःहिला स्वया। तर पञ्चलाल गुरुं धयादीगु थें अमृत वर्षा जुइगु, थ्व हलिमलि ब्वयाः अमृत वर्षा जुइगु पति खँ चाहिँ तसकं न्ह्याइपुसे न्यने दत। व थें तुं वय्कःपिनि प्रस्तुति नं न्यने दत। अले तोखां झायादीपिनिगु प्रस्तुति नं न्यने दत। नीतिक पासाया प्रस्तुति नं न्यने दत। तसकं तसकं हे लय्ताः का मन चाहिँ। अले विविधताया विषयलय् चाहिँ आः दाफाय् थाय् थाय् अनुसारं छुं छुं भचा ला थःथःगु थाय्‌या अनुसारं, लवजया अनुसारं चाहिँ छुं छुं भचा ला फरक ला दया दु। अय्‌सां नं भिन्न भिन्न प्रकारया चाहिँ स्वाद चाहिँ न्यने दु, काये दु, रस काये दु, चाहिँ तसकं हे न्ह्याइपुसे ताल का। धन्यवाद। सुभाय् दु विपुजीयात। आः झी श्वेत भैरव बाजं खलःपाखे वने। वय्कःपिं थौंयागु ज्याझ्वःया दकलय् न्हूगु पुस्ताया रूपं जिं कयाच्वना। वय्कःपिन्त चाहिँ गथे ताल? छितः, नीतिकजीयात गथे ताल? आः थन थःपिं सिबें तसकं अग्रजपिं गुरुपिं नं दी ला, बाजं खलःत दी। गथे ताल? वय्कःपिनिगु न्यनाः थःपिन्सं प्रस्तुति बियाः वय्कःपिनिगु न्ह्यःने प्रस्तुति बियाः गथे ताल? हजुर। वय्कःपिनि प्रस्तुति स्वयाः जि तसकं लय्ताल। जेनेरेसन ग्यापया परफर्मेन्स नं उलि हे खने दु खनी। आः झीगु स्वाद, जिं म्ये हालेबलय् गुलि रस मवःनि, व आः बाःपिन्सं हालेबलय् व म्ये गय् बांलाक हाली खनी बाःपिन्सं। अले न्हाचः दिपादिं नं धाःगु थें जेनेरेसन ग्याप धाल। जितः माइन्डय् छगू स्ट्राइक जुइच्वं। आः जि थन तीनटा ग्रुप दु, तीनटा ग्रुपय् सम्बोधन यायेत दाइपिं जुल, वा अंकलपिं जुल, वा चाहिँ बाःपिं हे जुल, मतलब अथे यानाः हे सम्बोधित याये मिले जुल। अले थौं झीसं चाहिँ प्रायः आः झीगु हे त्वालय् जक म्ये हालाच्वंगु जुल। तर थौं चाहिँ आः थाय् थासय् गुरुपिं, दाइपिं, अंकलपिं नाप झीसं थन प्रस्तुति याये पाये जुल, उकिया लागि चाहिँ यक्व यक्व धन्यवाद दु। सुभाय् दु। खास थ्व ज्याझ्वः चाहिँ झीसं थ्व हे कथं, थ्व हे आजु तयाः झीसं थ्व ज्याझ्वः न्ह्याकागु जुल। झी थीथी लागा वइपिं, थीथी लागा नेवाःत दु, स्वनिगलं न्यंकं थ्व नेपाल मण्डल जाय्‌क हे नेवाःत दु, थःथःगु कथं दाफा थानाच्वनी, थःथःगु कथं थ्व सांगीतिक प्र्याक्टिसत यानाच्वनी, म्युजिकल प्र्याक्टिसत यानाच्वनी। तर थाय् अनुसार, मनू अनुसार, हला, व फरक फरक जुयाच्वनी। व फरकपनयात छथाय् हयेबलय् चाहिँ गुकथं झीसं सय्‌के फइ, हला, व हे प्रस्तुति बीगु निंतिं चाहिँ थौंयागु थुगु ज्याझ्वः झीसं न्ह्याकाच्वनागु जुल। सखीमना पुन्हिया लसताय् थ्व आः झीगु थ्व डिस्कसन ज्याझ्वः, अले थ्व खास चाहिँ थ्व आः झीगु प्यानल डिस्कसन कथं चाहिँ थीथी लागां झायादीपिं खास धायेगु खःसा थन येँ, यल, ख्वप स्वंगू नं शहरं दु स्व। येँ ख्वपय् धाःसा चाहिँ दत्तात्रेय दाफा जुल, अथे यल लुबु जुल, अले येँ नं चाहिँ टोखा व झी थ्व श्वेत भैरव जुल हला। थ्व स्वंगू नं लागां चाहिँ थन डिस्कसन्सत जुल। अले झी थन प्रस्तुति बियादीपिं न्हाचः झीत छु लसकुस यानादीपिं मंगल धुन पुयादी व अलग हे जुल हानं हला। अय्‌सा चाहिँ झीगु थन न्ह्यइपुसे च्वंगु माहौल चाहिँ झीगु क्रिएट जुयाच्वंगु दु। आः थ्व न्ह्यइपुसे च्वंगु माहौलय् झीसं खँल्हाबल्हा नं याये धुन, प्रस्तुति नं बी धुन। थ्व ज्याझ्वःयात चाहिँ आः झी लिपांगु चरणय् थ्यंके। थ्व लिपांगु चरणया ज्याझ्वः न्ह्याकादीगु निंतिं चाहिँ जिं हाकनं झीगु ज्याझ्वःया न्ह्याकामि सुनिता डंगोलजुयात इनाप यानाच्वना। अले जि धाःसा बायावनी, जि दीपा महर्जन, आःयात बाय्, सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु। तसकं न्ह्यइपुक बाजं थाःगु नं न्यने खन, अथे यानाः झीसं भजन नं गय् बांलाक न्यने खन। मचा मचाबलय् जितः चाहिँ दाफा धाःसा कि व हा धकाः सालिउ छौ चाहिँ लुमं, अले व धुंकाः बांलाक थुन मथू। तर थेना थयो ज्याझ्वः जुइबलय् चाहिँ गुलि जिपिं थें याःपिं मस्यूपिन्सं नं ए थथे खनी नि, थुके अर्थ नं दु खनी, थयो थाय् अथे यानाः ई अनुसार नं थाइ खनी धकाः जिपिं थें याःपिनिगु लागि चाहिँ तःधंगु लेसन नं खः थयो ज्याझ्वःत। थौंया थ्व ज्याझ्वलय् छिकपिन्सं थःपिनिगु प्रस्तुति नं क्यनादिल, उकिया लागि यक्व यक्व सुभाय् दु। आः ज्याझ्वः झी लिपांगु ज्याझ्वः थौं थन चाहिँ थन हे नासः चौकय् छाय् ज्याझ्वः यात धकाः नं छिकपिन्त मनय् नं वइच्वंगु जुइमाः। थुकिया नं विशेष कारण नं दु। थन हे ज्याझ्वः यायेगु कारण चाहिँ खास छौ न्हापा न्हापाया 17औं 17गू शताब्दी अबलय्‌पाखे छौ पौभाः, पिक्टोरियल पौभाः दुबलय् चाहिँ उके चाहिँ छु क्यनातःगु दु धाःसा व चाहिँ प्रताप मल्लं थःगु काय्‌या लागि चाहिँ लुनादान धकाः चाहिँ बीगु जुल। अले अबलय् चाहिँ यक्व म्युजिकल छु म्ये हालीपिं, बाजं थाइपिं, यक्व खलःत, पुचःत नं व पिक्चरय् व पौभालय् चाहिँ दु। अले उके दुकथं चाहिँ छगू पुचः चाहिँ दाफा पुचः हे खः धकाः चाहिँ रिसर्चरपिन्सं नं धाइ। अले व नं हानं ठ्याक्क थुके ल्यूने तलेजु भवानी नं जुल। उके नाप स्वापू दु जूनिं नं थन थनपाखे ज्याझ्वः याये दःसा अझ बांलाइ, छाय् धाःसा न्हापा न्हापा इतिहास कथं नं महत्व जू थासय् यात धाःसा चाहिँ थ्व छौ थौं ला झीगु लागि प्रोग्राम ज्याझ्वः जक खः, कन्हय् कंस लिपा वने धुंकाः थ्व नं इतिहास जुइ नि। उके छुं झीसं स्वापू तये दःसा अझ बांलाइ धकाः चाहिँ मामा वनुबलय् थयो बांलाःगु थासय् थन नासः चौकय् अझ नासःद्यःया न्ह्यःने थ्यनाः ज्याझ्वः न्ह्याके खंगु चाहिँ झी सकसिगु लागि तसकं हे तःजिगु खँ नं खः। थौं येँ, यल, ख्वप, किपू दक्व छथाय् च्वनाः दाफाया बारे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल, दाफा थानागु जुल। अले थाय् थासय् चाहिँ गय् जिमिथाय् सिं थ्व ला पाः खनी का, बाजंया बोल नं थ्व थ्व पाः खनी धकाः छिकपिन्सं नं वाः चाय्‌कादिल जुइ। अले थ्व हे थाय् थासं झीसं गुलि खँत पाः, नाप नापं उकी दुने दुपति झीगु मौलिकताया नं झीसं थ्व ज्याझ्वलं नं चाहिँ क्यनाच्वनागु नं जुल। आः ज्याझ्वलय् लिपांगु झ्वलय् छिकपिन्त, छिकपिं थन ज्याझ्वलय् झायादीपिं सकसित सुभाय्। लिसे लिसे थौंया थ्व ज्याझ्वलय् चाहिँ छिकपिन्त सुभाय् देछानादीत, अथे यानाः ज्याझ्वलय् झायाः चाहिँ गथे ताल धकाः थःगु न्वचु बियादीत थौंया ज्याझ्वःया नायः भाजु हनेबहःम्ह, वय्‌कः दाफा एक्सपर्ट नं जुयादी, हनेबहःम्ह भाजु त्रिरत्न मानन्धरजुयात इनाप यानाच्वना। सुभाय् दु। झीसं उलिमछि दाफा थानाच्वंसां आः थःपिन्थाय् च्वनाः दाफा थायेगु जुयाच्वनी। अले उखे थुखे गन गन दाफा थानाच्वंगु व न्यनेगु अवसर चाहिँ यक्व हे कम जुयाच्वनी का। थःपिन्सं चाहिँ थानाच्वंगु दइ, तर मेथाय् गथे गथे यानाः थाइ खनी धकाः थ्व दाफा थाःथाय् वनेगु, न्यनेगु चलन चाहिँ झीगु भचा कम हला। अले झीसं थ्व दाफा सय्‌केबलय् झी चाहिँ नि आः गुरुपिं, झीपिं बाज्यापिं, अबुपिं निसें झीसं चाहिँ गु जेनेरेसन टु जेनेरेसन झीसं सय्‌का वइच्वनागु दु। थ्व चाहिँ झी च्वं क्वहां वइच्वंगु दु, मखु ला। तर उलिमछि दाफा खलः दु, व दाफा खलः छगू दाफा खलः नं मेगु दाफा खलः लिसे side by side cross learning दु नि, क्रस लर्निङ यायेगु चलन चाहिँ झीके साप हे कम, असाध्य हे कम। अले थ्व जूगुलिं यानाः चाहिँ झी थःथम्हं चाहिँ यानाच्वनागु दु। अले लिक्क च्वंगु दाफा खलः नं गय् यानाः हाली थें, गय् यानाः थाइ थें धयागु पति चाहिँ थ्व अवसर दु नि, थ्व न्यनेकनेगु, थ्व सय्‌केगु सीकेगु अवसर चाहिँ मदु वइत चाहिँ आः थ्व झीगु थ्व थौंयागु ज्याझ्वलं थ्व चाहिँ अवसर बियाच्वंगु दु होला। नकतिनि मय्‌जुं धयादिल, झी चाहिँ यल, येँ, ख्वप, किपू, थ्व प्यंगू थाय्‌यापिं झीपिं थन मुनाच्वनागु दु। थन स्वयादिसँ, थ्व प्यंगू बुर्जा दु नि, थ्व प्यंगू बुर्जा नं येँ, यल, ख्वप, किपूया रिप्रेजेन्टेसन हला। अले झीसं गु दाफा थानाच्वनागु दु, पञ्चलाल गुरुं धयादिल, जयस्थिति मल्लया नां दु म्ये धकाः धयादिल हला। जिमिथाय् च्वंगु दाफा सफुती दु म्ये चाहिँ दक्वसिबय् पुलांगु चाहिँ महेन्द्र मल्ल धकाः दु। महेन्द्र मल्ल धइम्ह थन झी ल्यूने थ्व तःजाःगु देगः दु, तलेजु देगः। व तलेजु देगः दय्‌कूम्ह जुजु महेन्द्र मल्ल, 1650 AD धइगु चाहिँ थौं स्वयाः 450 वर्ष न्ह्यःयाम्ह जुजु वय्‌कः। वय्‌कःया नां दु म्ये चाहिँ जिमिगु दाफा सफुती दु, दक्वसिबय् पुलांगु म्ये 450 वर्ष न्ह्यःया। जयस्थिति मल्लया धायेबलय् ला व स्वयाः नं न्ह्यःया जुल। महेन्द्र मल्ल धइगु चाहिँ नि झी येँ, यल, ख्वप स्वंगू देश छुट्टै जुइ धुंकाःया खँ जुल। जयस्थिति मल्ल धइगु नेपाः देय्‌या राजधानी ख्वप जूबलय्‌या खँ जुल। धायेबलय् व स्वयाः न्ह्यःया। धायेबलय् झीथाय् थन दु स्वयाः नं पुलांगु म्ये चाहिँ ख्वपय् दु धइगु चाहिँ छगू प्रमाण, मखु ला। आः थुलि हे खँ सीकेगु लागि नं झीपिं गुबलय् नापलाइगु खः। थौं नापलात झीसं थुलि खँ सीके दत हला। थथे यानाः चाहिँ झीसं समूहलय् च्वनाः थथे छथाय्‌या खँ, छथाय्‌या बाजं, छथाय्‌या संगीत मेथाय्‌पिन्सं न्यनाः सय्‌का कायेबलय्, सीका कायेबलय् गुलि झीपिं ज्वः लानाच्वंगु दु, गुलि झीपिं चाहिँ नि फरक जुयाच्वंगु दु धइगु चाहिँ सी दु हला। आः प्रस्तुतिया खँ ल्हायेबलय् चाहिँ नि झी ख्वपय्‌पाखें गु प्रस्तुति जूगु दु, उकी चाहिँ नि जुजुया नां वयाच्वंगु दु का। रणजित मल्ल। रणजित मल्ल धायेबलय् 200, 250 वर्ष न्ह्यःया म्ये वय्‌कःपिन्सं हालादिल हला। उकी चाहिँ नि आः महाद्यःया वर्णन दु, मखु ला। व थें तुं चाहिँ नि अले चाहिँ नि लुबुइ गु चाहिँ वय्‌कःपिन्सं महालक्ष्मी ग्वारा धकाः गु प्रस्तुति यानादिल। आः झीसं गुलि म्ये हालाच्वनागु दु थौं तक। व हालाच्वनागु म्ये चाहिँ यक्व न्ह्यः हे कम्पोज जुयाच्वंगु, यक्व न्ह्यः हे च्वयातःगु, यक्व न्ह्यः हे वइत संगीतबद्ध यानातःगु व म्ये झीसं हालाच्वनागु दु। गुलिखय् म्ये झीसं थुइकाः हालाच्वनागु दु, गुलिखय् म्ये झीसं मथूसां नं हालाच्वनागु दु। व चाहिँ उलिमछि न्ह्यःनिसेंया संगीत झीसं चाहिँ नि कन्टिन्युअसली झी चाहिँ छगू पुस्तां मेगु पुस्ताय् ट्रान्सफर जुजुं झीसं थौं तक चाहिँ ल्यंकातयागु दु। आः थौंया लिपा चाहिँ नि थ्व ल्यनी कि मल्यनी धइगु चाहिँ नि आः झी चाहिँ नि नितिकपिं, विपुजीपिं थें चाहिँ आः न्हू जेनेरेसनपिन्सं चाहिँ नि आः थुइत चाहिँ नि दाफायात गुलि महत्त्व थुइकाः थुके लगे जुयाच्वंगु दु, उकिं चाहिँ सी दु हला। जिं धायेत्यनागु चाहिँ छु धाःसा पुलांगु पुलांगु म्ये हालाच्वनागु ल्याखय् हे वय्‌कःपिन्सं चाहिँ थन महालक्ष्मी ग्वारा धकाः गु हालादीगु दु। वय्‌कःपिन्सं धयादिल थ्व चाहिँ आः तिनि वय्‌कःपिन्सं करेन्ट टाइमय् कम्पोज यानादीगु, आः तिनि च्वयादीगु, आः तिनि सिर्जना यानादीगु। धायेबलय् थ्व न्हू सिर्जना जुल का। अले व राग गुबलय् हालीगु ले सा धायेबलय् झीगु नेवाःतय् परम्परा गय् दु धाःसा झीगु संगीतय् उलिमछि रागत दु, व राग मध्ये ला गुलिखय् गुलिखय् राग चाहिँ नि दच्छि यंकं न्ह्याबलें नं हाले ज्यू। उइत चाहिँ बाह्रमासे राग धकाः धाइगु, न्ह्याबलें नं हाले ज्यू। अले गुलिं गुलिं राग चाहिँ नि थुलि बखतय् जक हालेगु धइगु छगू चाहिँ झी पुर्खातय्‌सं दय्‌कातःगु दु का खला। छाय् खः, गथे जुयाः खः, व झीसं चाहिँ अझै अनुसन्धान याये माःगु का। अले थ्व दाफा थाय् थासय् पानाच्वंगु खँय् चाहिँ जितः आः थन च्वंच्वं जितः छु अनुभव जुल धाःसा, शहर गुलि गुलि तापात उलि उलि दाफा थाय् पाइगु खनी का। जस्तै आः नितिकपिन्थाय् जिमिथाय् यक्व हे मिले जूगु जुल, लगभग छगू हे जुल। आः नितिकं म्ये हाःबलय् जिं नाप नापं हाला बिया, मखु ला। अले व दाफा हालेबलय् चाहिँ नि हां दे धइगु शब्द वल हला। अले नितिकं लिड यानाच्वंगु जुल, जिं सपोर्ट जक यानाच्वनागु। अले नितिकं निगू किसिमं हां दे धयाका। हां दे कच्छपाल, व जा हालेबलय् चाहिँ हां दे। अन अनं लिपा क्वलाः हां दे अरुणाया धायेबलय् व नितिकं क्वय्‌या लाइन हालाच्वंगु कि च्वय्‌या लाइन हालाच्वंगु धकाः जिं गय् यानाः सिल धायेबलय् व हां दे नं स्याच्वन का नि। नितिकं हां दे गुकथं कयाच्वंगु दु। हां दे यानाः काल कि हां दे धाल कि उकिं व मिले जुयाच्वनी हला। अले मेगु चाहिँ अनं भतिचा भतिचा सत्य चाहिँ त्वःखाय् का। वय्‌कःपिन्सं गु म्ये हालादिल, नासःद्यःया म्ये हालादिल, व ठ्याक्कै लसय् जिमिथाय् नं म्ये दु। अले वय्‌कलं चाहिँ नि, वय्‌कःपिन्सं गु प्रताल तालय् बाजं थानादिल हला, बिचय् बिचय्‌या बाजंया बोल चाहिँ मिले मजू। व म्ये ठ्याक्क सिधय्‌कीबलय्, क्वचाय्‌कीबलय् चाहिँ नि, झीथाय् धायेबलय् त्वाःल्हायेगु धइगु दु छगू। अले छगू डिमा धयागु दु, व ठ्याक्कै मिले जू का। रग दिग ना घिं घिं ना घिं, रग दिग ना घिं घिं ना घिं, तिनि ता घिं घिं, तिनि ता घिं। खः? वय्कःपिन्सं व हे थानादिल। धायेबलय् व त्वखय् तक थ्यंबलय् चाहिँ नि यक्व हे मिले जू जुयाच्वन। अनं लुबुइ वंबलय् भचा अप्वः पात, ख्वपय् वंबलय् भचा अप्वः पात। आः थ्व चिज चाहिँ नि झीसं नापं च्वनाः सय्के थुइके दत धाःसा थुके छु छु कमन दु, छु छु चाहिँ नि तापानाच्वंगु दु धयागु नं झीसं सीके फइ हला। 450 वर्ष जिं दाफाया इतिहास कना मखु ला, व 450 वर्षंनिसें थौं तक चाहिँ झीसं दाफाया ट्रेडिसनय् गुलि नं म्ये दु, गुलि नं लय दु, गुलि नं खँ दु, उके खासय् झीसं चेन्ज यानागु मरुनि, चेन्ज जूगु मरुनि। झीसं चाहिँ जेनेरेसन टु जेनेरेसन ट्रान्सफर याना वइच्वन, इन्ट्याक्ट एज it is, न्हापा गथे खः अथे हे। न्हापायापिं पुलांपिं गुरुपिन्सं ला उके आखः छखः रया थासय् ल धायेमाः, लया थासय् र धायेमाः नं धाइ मखु। धायेबलय् झीके ल्यनाच्वंगु परम्परा एकदम हिरा थें, झी अकबरी सुन धाये थें चाहिँ एकदम पुलांगु, तर एकदमै महत्त्वं जाःगु झीगु संगीत खः। तर थुइत चाहिँ झीसं थौंकन्हय् आधुनिक युगय् कनेगु लागि, स्यनेगु लागि चाहिँ नि थौंकन्हय्‌यागु पति परिप्रेक्ष्य, थौंकन्हय्‌यागु पति कन्टेक्स्टय् झीसं सय्का थुइका कने फत, स्यने फत धाःसा अले चाहिँ नि उकिया महत्त्व जाइ। अले चाहिँ नि न्हू पुस्तायापिन्सं, अले दाफा ख्यःया पिने च्वनाः मेमेगु किसिमया संगीत सय्काच्वंपिन्सं नं चाहिँ दाफा संगीत यय्की का। मखुसा चाहिँ थःम्हस्यां म्ये हालाच्वनागु थःम्हस्यां ला मथू। अले व म्ये चाहिँ मेपिन्त सय्कः वा धकाः ध्यें सय्की ला? उकिया अर्थ थुइके माल, मखु ला? जब तक म्ये हाःगुया अर्थ थुइ मखु, उलि तक व म्ये हाःबलय् रस दइ मखुत। सःस्वकल हालाच्वंगु दइ, तर व उकिं चाहिँ अडियन्सयात क्याप्चर याये थाकु। अथे जुयाः थ्वपाखे चाहिँ झीसं बिचाः यानेमाः। अले थ्व हे ज्या, थौंया थें न्यागू ज्याझ्वलं चाहिँ थज्याःगु पति इन्टरेक्सन यानाः झीसं थःवं थः हे न्हू न्हू खँ सय्के सीके अवसर चूलाइ थें च्वं। जिं चाहिँ धायेमाःगु थुलि हे थें च्वं। थ्व अवसर बियादीगु लागि जिं चाहिँ नि थ्व ग्वाहालि खलः, ग्वसाः खलः, सकसितं जिं सुभाय् बियाच्वना। जिं तसकं सःम्ह स्यूम्ह जुयाः थुलि खँ कनाच्वनागु चाहिँ मखु नि। जिं छुं द्वंबिद्वं दुसा क्षमा बियादिसँ। यक्व यक्व सुभाय् दु। थौंया थ्व ज्याझ्वलय् झायादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। झीसं हलिमलि नं स्वयाच्वनागु जुल। थ्व हलिमलि सीत तःधंनि दाफा खलःया अजिपिन्सं, वय्कःपिन्सं नं हःपाः बियादीगु दु। वय्कःपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु। अथे यानाः थुकिया लागि चाहिँ थ्व हलिमलि ब्वयेगु लागि गुलि नं सपोर्ट यानादिल, ग्वाहालि यानादिल, उकिया लागि सनस्टार क्लबत नं यक्व यक्व सुभाय् दु। अले छिकपिन्सं चिचिधंगु झी बाघ भैरव, अथे यानाः बुंगद्यः जुल, नाप नाप अन चाहिँ फल्चा दु, पशुपतिनाथ दु, व मिनिएचर नं सुनां दय्कूगु जुइ धकाः नं मनय् वइच्वंगु जुइमाः। व चाहिँ तःधंनि दाफा खलःया छम्ह गुरु जुयादी, हनेबहःम्ह गुरु मुक्तिनाथ गुरु जुयादी, वय्कलं चाहिँ दय्कादीगु खः। वय्कःयात नं यक्व यक्व सुभाय् दु। वय्कः थौं थन ज्याझ्वलय् झायादीगु मरु। अले वय्कःया चाहिँ उस्यां याकनं हे हेल्थ नं एकदम रिकभर जुइमाः, वय्कः भचा मफुनिं नं थौं थ्व ज्याझ्वलय् चाहिँ झायादीगु मरु। आः झीसं थ्व ज्याझ्वलय् चाहिँ छिकपिं सकसित थौंया ज्याझ्वःयात तःजिक हनेगु लागि छिकपिन्सं यानादीगु ग्वाहालिया चाहिँ झीसं कदर यासें छिकपिन्त मतिनाया चिं लःल्हायेगु ज्याझ्वः जुइ। उकिया लागि जिं दक्वसिबें न्हापां सदुरी सेन्टर फर आर्ट्सया डिरेक्टर सुवानी सिंहजु न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। अथे यानाः वय्कः लिसः लिसें झीगु चाहिँ थौंया थ्व ज्याझ्वलय् ग्वाहालि पुचः वय्कःपिं जुयादी तःधंनि दाफा खलः उकिया अध्यक्ष नायः भाजु हनेबहःम्ह दिलीप कुमार महर्जनजुयात नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। अथे यानाः थ्व ज्याझ्वःया चाहिँ प्रोग्राम कोअर्डिनेटर जुयादी पुष्पा पलाञ्चोकी वय्कःयात नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना।